स्टूडियो आरा। कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल आ नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल सीना से ओढ़नी उता हमरो सजा के लोला के गोमछिया अपन भुइये बिछा के सिस्टम अपडेट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल का कहिए भौजी। घबराइनी तभु मौका के फायदा उठैनी पिचकारी उधरवले जवन कहले तवन हम कइनी जवन कहले तवन हम कइनी नल जाइनी घबराइनी हम मौका के फायदा उठैनी पिचकारी उधरवले जवन कहले तवन हम कइनी हमारू ढक्कन उतार के दांतवा से काट देले दोनों का सार के घरे आवहू में लेट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल आ नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल जवानी जुठिया दे हम रंग जादो जी के सेट हो गईल। नंबर दिहले फेरू मिली है अनिल भौजी कहले डिम्पल लाल जी शिव शंकर अही टोली के टुन टुन रहले अही टोली के टुन टुन नंबर दिहले फेरू मिली है संजीव भौजी कहले मुखिया हरे राम शशिकांत लठु टोला के अमरनाथ रहले भौजी सुनील सागर जोरदार मजा जवन मिलल बाटे बिजली डरार अबकी मामला करेक्ट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल आ नहीं जाने कैसे भेंट हो गईल रंग जादो जी के सेट हो गईल। मान गुरु भौजी जादो ब्रांड होता है।